जय हिंद दोस्त, हम हैप्पी सिंह अपने सबन का स्वागत करते बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त, आज हमने क्या क्लास तीसरा क्लास बाद क्रैश कोर्स के देखिए जौन हमने निबंध पढ़त रहनी है जा एमे हमने दुर्गा पूजा पर पढ़ ले रहनी जा, दुर्गा पूजा पर और छठ पर पढ़ ले रहनी जा, छठ पूजा पर। ये दोनों निबंध के बारे में हमने पढ़ ले रहनी जा बहुत अच्छा से। और ये दोनों के दोनों निबंध जो बा प्रीवियस ईयर के बा, ठीक बा, जो उनकी पिछला साल पूछल गई बा। अब यही में एक और इम्पोर्टेंट बा जाना का निबंध जौन बा दीपावली। इहो प्रीवियस ईयर के क्वेश्चन बा, 2022 में अपने के पूछल गई बा, ठीक। और बहुत ही इम्पोर्टेंट बा, 25 में आ सकेला। ये तीनों अगर अपने पढ़ लेता नहीं, दुर्गा पूजा, छठ और दीपावली, तो अपने के 2025 में 10 नंबर फिक्स बा, ठीक बा। केहू से ना रोकाई, काहे कि तीनों में से एगो ना एगो तो दुर्गा पूजा पर, चाहे छठ पूजा पर, चाहे दीपावली पर 2025 में पूछल जाये। चलिए तो हमने स्टार्ट करी जा क्लास के। देखिए, भारत त्योहारन के देश है। भारत त्योहारन के देश है, मतलब कि भारत में बहुत ज्यादा त्योहार मनावल जाला, यही से कह गइल बा कि भारत त्योहारन के देश है। यहाँ हरेक बरिस कौनो ना कौनो त्योहार आ पर्व आवते रहेला। यहाँ हरेक बरिस माने हरेक साल, प्रत्येक साल कौनो ना कौनो पर्व आवत रहेला, ठीक। देखिए, त्योहार आदमी का में एगो नया उल्लास आ आशा लेके आवेला। जब भी कोनो त्योहार आवेला तो हमनी के अंदर का करेला, एगो नया उल्लास लेके आवेला, नया जोश उमंग लेके आवेला, ठीक बा। उहे बात बा। देखिए, दीपावली प्रकाश के पर्व है, दीपावली के प्रकाश के पर्व कहल जाला, ठीक बा। जानते बानी दिया जलेला तो प्रकाश तो होई। सुनी, अज्ञान पर ज्ञान की विजय पर्व है। दीपावली के अज्ञान पर ज्ञान की विजय के पर्व है। देखिए, दीपावली असत्य पर सत्य के जीत है। दीपावली माने असत्य पर सत्य के जीत है दीपावली। देखिए, कहल जाला जब भगवान पुरुषोत्तम राम लोक पिंडक रावण के वध कके माने भगवान राम जब रावण के वध कके कहा अयोध्या लौटलन, यानी अयोध्या अइलन अपना घरे, तब घरे घरे नगरे नगरे देखिए घी के दियरी जला के ई उत्सव मनावल गई। घी के दियरी जला करके ई उत्सव के मनावल गई, तबे से दीपावली मनावल जाला। देखिए, तब से दिवाली की शुरुआत मानल जाला, तबे से दिवाली के का कहल जाला, शुरुआत मानल जाला कि दिवाली के शुरुआत भइल रहे। देखिए, इहो कहल जाला कि जब भगवान श्री कृष्ण नरकासुर जैसन अतातिये के विनाश कैले, तब से ई प्रकाश पर्व मनावल जाए लागल। इहो कहल गेल बा कि जब कृष्ण भगवान एगो जौन ई अताती जौन का रहे नरकासुर, ओकरा के विनाश कैली, ओकरा के मरनी, तब से ई पर्व के मनावल जाला। चलिए हम एक बार हटतनी, अपने सबन स्क्रीनशॉट ले ली। अपने सबन के अगर वीडियो अच्छा लगा था तो वीडियो को लाइक कर दी और एक प्यारा सा कमेंट कर दी अपना ई भाई खातिर, ठीक बा। जैसे होई का कि हम अपने सबन खातिर वीडियो बनावत रहे, ठीक बा। चलिए आगे देखिए, दीपावली हर बरिस नया संदेश आ नया उत्साह लेके आवेला। दीपावली जब भी आवेला हमनी के का करला, एक नया संदेश देवेला, नया उत्साह जागेला हमनी के अंदर। देखिए, एह दिन हमनी के नया आदर्श आ नया कल्पना मिलेला, एगो नया आदर्श मिलेला, एक नया कल्पना मिलेला। ई त्योहार भारत के सभी प्रांत में मनावल जाला। ई त्योहार जौन बा दीपावली भारत के सभी प्रांत में मनावल जाला, यानी भारत में हर जगह मनावल जाला। देखिए, लोग अपना अपना घर आ दुकान सबके सजावेला। लोग जे बा ई दीपावली के समय में का करला, अपना अपना घर दुकान सब कुछ सजावेलेन ना। अपने सबन भी सजावेली। देखी, दूरा दरवाजा पर स्वागतम लक्ष्मी जी सादा सहाय
वगैरह लिखालन। ठीक, देखिए देवी देवता के तस्वीर आ सुंदर फूल पत्तियन से घर के सजावट करेलन। देवी देवता के फोटो लागेला, फूल लागेला, पत्ती लागेला और सजावट होला घर के। देखिए बड़ बाजार, दुकान आ मकान सब दिया बत्ती आ बिजली मोमबत्ती का रोशनी से जगमगात रहेला। उस टाइम में देखेनी ना कितना दिया बत्ती रोशनी सारा जगमगात रहेला, हर जगह दिया बत्ती मोमबत्ती जलत रहेला। देखिए बाजारन में चहल पहल बढ़ जाले। और दीपावली के समय में का होला कि बाजार में चहल पहल चारों ओर बढ़ जाला। देखिए अमीर आ गरीब सब में एगो नया उत्साह देखे के मिलेला। अमीर व्यक्ति होके चाहे गरीब व्यक्ति होके, दिवाली के समय में अपने समझ देखे नहीं कि नया उत्साह देखे के मिलेला। ठीक बा, चैनल के सब्सक्राइब करें। धनतेरस के दिन बर्तन सब के दुकान पर विशेष भीड़ जुटेला। धनतेरस के समय में जौन बर्तन सब बा ओकनी के दुकान पर का होला, ज्यादा भीड़ जुट जाला। काहे कि गरीब से गरीब व्यक्ति भी सोचेला, चाहेला कि हम एगो बर्तन जरूर ली, एगो दूगो। देखिए एह दिन गरीब से गरीब गृहस्थो एगो दूगो बर्तन के चाह में राखेला। माने ओह दिने गरीब से गरीब भी व्यक्ति एगो दूगो बर्तन लेवे के चाह रखेला। ठीक बा, ये बात सुनी। देखिए अब दीपावली विशेष के व्यापारियन के त्योहार मानल जाला। दीपावली जौन बा विशेष करके केकर त्योहार मानल जाला, तो व्यापारियन सन के त्योहार मानल जाला। देखिए दिवाली के बाद उ लोग के नया वर्ष शुरू होला। केकर नया वर्ष शुरू होला, तो व्यापारी लोग के नया वर्ष शुरू होला दीपावली के बाद। काहे कि जितना वो लोग के खाता बही रहेला सारा के सारा बदल देवल जाला, नया लेवल जाला, नया रखल जाला। और जितना उधार पुराना जौन रहेला उस सारा के सारा चुका देवल जाला। ठीक बा, फिर से स्क्रीनशॉट ले ली अपने। ठीक, फिर हम अपने खातिर लिखत पानी चली। देखिए अब आगे हमने पढ़ी जा। आगे आवे वाला बरिस के शुभकामना में रात के गणेश आ लक्ष्मी जी के पूजा होखेला। देखले होके हम अपने सब आ देखले का कैले तो बढ़ले बानी का। दीपावली में का होला, रात में गणेश जी के आ लक्ष्मी जी के पूजा होखेला। ठीक, आगे देखिए सभी गृहस्थ अपना अपना घर में एक साथे बैठ के यह पूजा में श्रद्धा या भक्ति से भाग लेवेलन। एह से दिवाली हमनी खातिर एगो महान ऐतिहासिक आ सांस्कृतिक पर्व है। दिवाली हमनी खातिर का महान आ ऐतिहासिक आ सांस्कृतिक पर्व है। एक तरफ ई हमनी के महान पर्व पुरुषन के गौरवमयी विजय गाथा सबसे संबंध बा, तो दोसर तरफ सौंसे संसार खातिर प्रकाश कामना के प्रतीक बा। ठीक, हम आशा करत बानी कि अपने समन के वीडियो अच्छा लागल होई। अगर अच्छा लागत है तो अपना भाई खातिर एक कमेंट जरूर करें प्यारा सा। ठीक बा, फिर मिले हमनी नेक्स्ट वीडियो में। तब खातिर जय हिंद, जय भारत।